तो जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया, मस्त स्वस्थ हो। हम मन स्वस्थ, मस्त, बढ़िया संगवारी हो। अभी वायरल बहुत ज़्यादा चलत हे, त मोला हो गए हे सर्दी, अउ सर्दी अउ पूरा ना एमा कफ जम चुके रहिस हे। तो फिर मैं है ना V2 के नेबुलाइजर हेबे, ये देख सकत हो, ये तेल ल मैं हा स्टीम ले हव संगवारी हो, सच बतावत हव। ये जगह ना गला है ना पिरावय, जब पिरावय ये जगह ह, अउ अटके अटके सन लागे, बार ऐसे करो, ऐसे लगे मोला। तो फिर ना एक बार ले हव पूरा ठीक हो गए संगवारी हो, लेकिन ओकर बाद भी दो तीन बार ले हव ताकि वो अच्छा से ठीक हो, ऐसे करके बहुत अच्छा काम करिस हेबे। तो आप मन भी कर सकत हो, जेन ला भी थोड़ा सा ये जगह कफ वफ या फिर कुछ ऐसे पिराए वाला टांसिल टाइप के लगत, तेन मन ह कर सकत हो ओला। ओकर एक ठो लिक्विड आथे, वो ह जगह नहीं, ये नहीं तो दिखा देते संगवारी हो। तो कुछ ऐसे रहिस हे, वायरल चलत हे। ठीक हव मैं हा, बहुत बार ठीक हो गए हव, सुगंध उगंध नहीं आवत हे अभी फिलहाल मोला। बाकी सर्दी हावे, रनिंग नोज हो गए रहिस संगवारी हो, तो संगवारी हो कल ज़्यादा ही सर्दी पकड़ ले रहिस हे मोला, अउ आज ठीक हव मैं हा, दवाई भी खावत हव मैं हा। तो चलो, अभी तो मैं सुबह सुबह से ब्लॉग शुरू करे हव, अभी तो मैं नहा धो चुके हव, अभी साड़ी पहनना बाकी, साड़ी पहन लेथव, ओकर बाद में आप मन से मिलथव संगवारी हो। तो ब्लॉग में बने रहो आप मन हा। अब बहुत इंटरेस्टिंग ब्लॉग होने वाला है आप मन के लिए, कल के ब्लॉग है। तो कल आप मन ह जरूर से देखो मोर ब्लॉग ला इंतज़ार के साथ। कुछ अलग होने वाला है संगवारी हो, जेन चीज़ ला मैं हा अपन ब्लॉग में शेयर भी नहीं करे हव, ना दिखाए भी नहीं हव, वो चीज़ मैं आप मन ला दिखाने वाला हव। तो बहुत अलग अलग जर्नी रहने वाला है संगवारी हो। कल के ब्लॉग के बाद से पूरा लाइफ बदल जाने वाला है, पूरा अलग जर्नी होने वाला है। तो कल आप मन देखो जरूर से ब्लॉग ला, अउ शेयर भी कर दो, ठीक है? चलो ब्लॉग में बने रहो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला कंटिन्यू करथन, अउ का का होथे आज आप मन ला दिखाथव। तो चलो आज ब्लॉग में बने रहो, अभी शाम हो चुके हैं। तो चलो। तो संगवारी हो, कमेंट में बहुत सारा झन ऐसे पूछथे कि तेहा लिक्विड वाला सिंदूर लगात हस कि पाउडर वाला सिंदूर लगात हस कि पता नहीं चले कि। तो संगवारी, स्पष्ट है, पता चलत है कि ये हरे पाउडर वाला सिंदूर। मैं लिक्विड वाला पहले लगावत रहे हूँ, लेकिन पूरा अभी कम से कम 2 साल हो गए सही, मैं पूरा बंद कर दे हूँ लिक्विड सिंदूर लगाना। मैं पाउडर वाला सिंदूर लगात हूँ और वही हा मोला अच्छा लगता है। लिक्विड भी ठीक है, बुराई नहीं है, वो तो बस गीला रहिथे, है नहीं? तो वो ना संगवारी हो का होथे, जब वो सूख जाथे तेकर बाद पपड़ी पपड़ी होके ना पूरा निकल जाथे, तेकर नाम से मोला अब अच्छा नहीं लगे लिक्विड सिंदूर। बाइकआउट करत हूँ ऐसे नहीं है, कभी जरूरत पड़ी तो लगा लूँ मोला, लेकिन मैं अब ज़्यादा अच्छा लगथे मोला कि मैं पाउडर वाला सिंदूर लगात हूँ। तो ये वाला हरे संगवारी हो, ब्लू हेवन के, एदे एक रेड आथे, एक मरून कलर के आथे। तो मरून ह सिरा गे तो रेड ला लगात हूँ, तो बहुत सुंदर हवय, अच्छा है, कलर है, मस्त है। तो आप मन भी लगाए करो पाउडर वाला। ए ना संगवारी हो मिटथे, झड़ भी जाथे ओकर बावजूद ए जगह लगे रहिथे, तेकर नाम से मोला ज़्यादा अच्छा लगथे है। ठीक है, तो चलो ब्लॉग में बने रहा। या होली खेले करत है। तो संगवारी हो, यहाँ पे बर्तन भी हो गए साफ, बहुत कम बर्तन निकले रहिस हे आज। अउ इति बनत हेबे, मतलब कि अभी तैयारी करत हव खाना के, तो एमा अंडा उबलत हेबे। अउ ए जगह बनत हेबे चाय, माँ अउ मोर बर। तो संगवारी हो, अभी प्लान बन गे रहिस हे कि अंडा खाना इसे करके, तो मैं हा अभी अंडा ला उबालत हवं, तो मैं फटाक से बना लूँ जल्दी से, फिर मोर थोड़ा टाइम ही टाइम है बात के लिए, है ना। तो कुछ ऐसे फटाक से निपटा लेथव काम ला, तो फिर जल्दी हो जाथे और टाइम भी बच जाथे मोर संगवारी हो। फिर चलो तो मिलथन चाय पी के, ब्लॉग में बने रहा। चलो संगवारी हो, छत आथन, थोड़ा से टहल लेथन। सिया मन आज गाँव गे हेबे। और ये हरे हमर छत के नज़ारा, बहुत दिन के बाद दिखावत हव आप मन ला। और देखो हमर छत में का है, लौकी पेड़। संगवारी हो, बंदर मन कितना मस्ती करत हे, बच्चा बच्चा वाला बंदर है वहाँ दे। और देखो ये दे हमर छत में है लौकी पेड़, इतना सारा यहाँ से आए पूरा, लेकिन अभी एको ठन फरत नहीं, फूलत बस है। कब फरही तेला आप मन कमेंट में बताहू, फरही भी कि नहीं ये हा, काबर कि अतना दिन लग फर जाना किथे चाहिए कि के, लेकिन अभी तक फरे नहीं है। आप मन जरूर से बताहू, जेला नॉलेज है एकर बारे में जानकारी, तेन मन हा। बेंदरा मन ला देखाओ, यहाँ दे। कि मौसम बहुत ज़्यादा अच्छा सुहाना है, पानी एकदम हल्का हल्का गिरिस हे, बाकी बहुत अच्छा लगत हे। तो संगवारी हो, मैं यहाँ नीचे आ चुके हूँ, खाना वाना के तैयारी करत हूँ। अंडा तो पहली से ही उबल गे रिहिसे माछली से, अभी मैं यहाँ बनावत हूँ ओकर ग्रेवी। तो ये देख सकत हो, मसाला भी भुंजावत हे। अउ ये देखो, अंडा भी तला चुके हे। पापा जले वाला खाथे, त जले वाला ज़्यादा, तलाए वाला मतलब। अब ये हरे हमर मन के कम तलाए वाला। पापा ला सब चीज़ में ज़्यादा भुंजाए वाला चाहिए रहिथे, तो ओकर लिए अलग से भुंजाए वाला पीस ज़्यादा हे संगवारी हो। तो चलो, अभी अब मसाला तो एदे भुंजावत हे, ओकर बाद मिलथव। तो संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला आगे में ही बताया हूँ कि कल के व्लॉग एकदम इंटरेस्टिंग और एकदम अलग हट के होने वाला है। तो आप मन के लिए एक ठो चीज़ छोड़त हव संगवारी हो कि आप मन ह गेस करके बतावा कि का हो सकथे कल के व्लॉग में, कुछ अलग, कुछ नया, जेन मोर यूट्यूब चैनल में कभी भी नहीं आए। तो जरूर से गेस करो संगवारी हो, फिर नेक्स्ट व्लॉग में बताऊँ कि कौन सही करे, कौन गलत करे। ठीक है, कल के व्लॉग के जरूर से अपन इंतजार करो संगवारी हो, कल धोखा नहीं होवय, करेक्ट 10 बजे आप मन के लिए लाइव हो जाही व्लॉग ह। मैं आजे से शेड्यूल करके रख दूँ, तो जरूर से इंतजार करहू कल के व्लॉग के, ओकर बाद बताहू कैसे लगिस आप मन ला। संगवारी हो, अभी हमर मन के खाना पीना हो चुके हे। कैसे हे बता तो, महू ल सर्दी पकड़े हे, इहू ल सर्दी पकड़े हे। कैसे बेटी, कैसे, कैसे हिया? इधर देखो, मम्मा बोलो तो बेटा, कैसे बोलती है? मम्मा, मम्मा बोलो, मम्मा, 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 मम्मा बोल दा। मान नहीं है। अब अच्छे बोलत रहे संगवारी हो, कैमरा चालू करे होता है, बंद हो गए। बोल दे ना मम्मा, मम्मा बोल दे। इधर तो बोल के दिखा दे, सबको दिखा दे, बता दे। तो संगवारी हो, आज के व्लॉग कैसे लगिस कमेंट करके जरूर से बताओ। अच्छा लागिस होही त लाइक जरूर से करो। तो चलिए, इस जगह समाप्त करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, bye bye, bye bye, bye bye.